हो तो एगो जोड़िए ई जैसन बिया बाके बार बार दांत में खेचियारत ज्योति तारा ले तू बार बार दांत चियार दे तरू हे ठीक नहीं खेला नचनिया के मन हजे है हल्का हल्का फील दे कैसे फील दे हाउ वाला फील दो खा इका बजा देला सा तो फील दो इनका मुंह पर ताकत है हैं देख ई मैंने ना नो हयो तो एगो जोड़ी है तब हाई जोड़ी बुझाई कि विराट कोहली के साथे अनुष्का शर्मा खार भी हाई जोड़ी बुझाता कि शिव चर्चा में बैठल वालों हरिंदर भैया नीलम दीदी गलत कहता नहीं जी ना नो ए जे को मुर्की लागी हां मुर्की मरी सिंपल सिंपल सुनो मुर्की कौन मारे का कौन प्लेन गीत संगीत हां देखी कपार में चुरकी के हां जेकरा कपार में बार ना होला हां बड़ा मन करेला कि हमरो केस रही त कगही से दिन भर झरत हां जेकरा नो ना रही उ बकुटी कहां से हां त देखी कपार में चुरकी के पलानी घर में जंगला अथवा भुरकी के आ गीत संगीत में मुर्की के बहुत बड़ा महत्व होला तो चाहब कि तने मुर्की मार के जय हो कि झड़ जाई अरे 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 मुर्की मार लो कि फ्री से हां मुर्की मारो ओए कि करंट लागल बता देह में कैसे कैसे कि झड़ जाई इनका नचनिया जानता नहीं के तरह मुर्की मारे बता दी कि झड़ जाए तीन गो ही नाचे जाने हाँ जी फिर से बता दी कि झड़ जाए लेकिन हमरा अच्छा लगे कि झड़ जाई अरे पानी रानी ओह दिन चली ना फुटानी फुटानी रे ओह दिन चली ना फुटानी अभिनव से वक्त झड़ जाई दहिया के पानी रानी ओह दिन चली ना फुटानी फुटानी हो ओह दिन चली अभिनव से वक्त अरे कला भजन अभिनव से वक्त कला भजनिया मान लो रोशन के कहानी रे पगली मान लो रोशन के कहानी रे पगली पगली चली मन मानी